रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल में म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी सज्जनों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय जसनाथ जी री और जय रघुनाथ जी री सा। तो दोस्तों, आपरे सामी आज जको बात सुणा रिया हाँ, तो बहुत ही अच्छा महान भगत पीपो जी महाराज और भगत नरसी री आ बात है। तो जेड़ी म्हारे बूढ़िया कनूं सुणियोड़ी जेड़ी सभी श्रोता रे आगे मैं पेश करूं। अगर इणमें कोई तरह री भूल चूक गलती हुवे तो मैं आप सब लोगों क्षमा चाहूं। और जो नया सदस्य हो बे चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। तो अब सुणो आप पीपो जी महाराज री आ बात और हेंकारो दे रिया है श्रीमान माधुराम जी गजदर, गांव बनियाना। और अब सुणो आप आ बात। अब माधुराम जी, पीपो जी महाराज आप है जको भक्ति करणी शुरू करी। कीनी है। तो ओ भी एक पुरबले भो री कमाई हुया करे है। हुया करे है। कह नी के भाग बिना मिले नहीं भली वस्तु का भोग। भोग। दाख फले वैसाख में जद होवे काग गल रोग। रोग। आपां कई का नी फलाणो भाई बो है जको माया कड़ी उने पण आ रा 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 रा। बहन बेटी ने कांचली नी देवे। कारण के बा माया है जको भगवान बिने देखने वास्ते ही दी है। और माधुराम जी, बिनो पैसो कोई बहन बेटी धर्मशाला, गौशाला, पुन पायतण में कठे काम नी आवे। और सोमंती अमाव रा कदी बो कुत्ते ने तो रोटी टुकड़ो नी। जद कबीर जी महाराज काई कह्यो के कबीर माया सूम कीर बो देखन को लाड। कबीर साहब कह्यो रे भाई, बो माया तो उने भगवान घणी दी है, दी है। पण नी तो बो खुद उणूं ऐश आराम कर सके। कर सके। नी आराम हूँ है जको बो औलाद ने जीमण देवे। जीमण दे। बा भगवान सिर्फ उने देखने वास्ते दी है। और धीरे धीरे समय है जको बदीतमान हो जाई और बो माया रो मजूर है। आखिरी में कहतो कि नहीं, ब्याजीणा दियोड़ा जो बे खान बह जाई। अर के कठी जमीन रे मायने गाड़न भूल जाई जको औलाद ने लादे कोनी। कबीर माया सूम की वो देखन को लाड, इण मुंह जे एक आनो खरच दे तो इना हरी भांग दे हाड। हाड। भगवान कही रे पछे किरत गुणी, अर तू पया भांगिया कीकर? भांगिया कीकर? क्योंकि उने हाथूं कोई अच्छो काम नहीं हुवे। ए भी एक प्रारब्ध हुया करे। सही है। तो आदमी रा प्रारब्ध है जको माधुराम जी, ए पहला भगवान रचाई देवे। कीकर के पड़ती बूंद किया पसारा, तोटा नफा सब वहीं लिखाणा। उण पूरे जीवन भर में सुख दुख कितो मिलेला, मिलेला। बो उणी दिन रात है जको बिनो बो लिखी जाया करे। अब पीपो जी महाराज बहुत ही अच्छी भक्ति करे न रामानंद जी चार्य जी महाराज ने गुरु बनाई लिया। बना लिया है। और आप दिव्य दृष्टि लगाई, क्यों सीझियोड़ा साधु हा। हाँ। और मन में विचार करियो रे भाई, बहुत ही अच्छी भक्ति करी ही। और कह नी के भगत बीज पलटे नहीं रे जो युग जाय अनंत। अनंत। ऊंच नीच घर अवतरे तो ही रहे संत रो संत। संत रो संत रहे भाई। तो भक्ति करियोड़ी वे बा एली नी जावे। पीपो जी महाराज कह्यो, पहले जन्म में अच्छी भक्ति करी जणा भगवान प्रसन्न होय। प्रसन्न होय। और राजा बनाई दिया। राजा बना दिया। और अब राजा बन गया देशपति, पण राजा ने एड़ो शौक होयो। हाँ। के भाई जाओ कामदारा, बढ़िया बूंदी रे पहाड़ा रो एक बढ़िया शेर है जको लाओ पकड़। पकड़। शेर रो बच्चो। ठीक है। अब उण शेर रे बच्चे ने माधुराम जी पिंजरे रे मायने बंद राखे। राखे। और सुबह और शाम जिण टेम रा बिनी खुराक रो बो समय हुवे। हाँ, तो दे। जणा सिंह है जको घास तो चरे कोनी। चरे कोनी, बिने तो वही खाणो। हाँ, जणा बिने तो कोई भी पशु बिने खत्म करन बा बिनी मांस मट्टी है जको बिने देणी पड़े। देणी पड़े। पड़े है। अर भूखो तो और रह नी सके। एक मिनट ही। अब पीपू जी महाराज मन में विचार करियो रे, राजा होते हुए और देखो केड़ो शौक है, जको एक शेर रे बच्चे ने पालियो है। पालियो है। तो इण आदमी रे पहले भव में अच्छी भक्ति करियोड़ी है। करियोड़ी है। और मैं जान इण आदमी ने जको थोड़ो बहुत चेतन करूं। चेतन कर दोगे। उण टाइम रे मायने है जको आप पीपो जी महाराज साथ रे मायने दो चेला। ठीक है। अर कह्यो रे भाई द्वारिका है जको भ्रमण करां। अर द्वारिका है, रामेश्वर है, पंचवटी में है और त्रिवेणी संगम है, क्यों संत महात्मा तो तीर्थ रो भ्रमण करणो। तीर्थ रो भ्रमण करणो। हाँ। तो कांई केवे माधुराम जी कवि संत महात्मा रे वास्ते। हवे, सुणो। हाँ सा, के बेता नीर जळ वे निर्मळा। निर्मळा। बेतो जळ होई, वो निर्मळो। आपां पी लो, मन में कोई शंको करनी जरूरत नहीं है। चाहे नहर है, के बाळो है, नंदी है, बेतो पाणी शुद्ध होया करे। शुद्ध करे। भाई, हमें हचाणी कोई गंदोड़े खाळिया रो तो नी वे है। पीजे कोनी, पण हमें बेतो पाणी पी। हाँ सा। अरे। बेता जळ वे निर्मळा अर पड़िया गंदा होय। होय। साधुड़ा रमता भला ज्यांरे दाग न लागे कोय। तो संत महात्मा एक जगह है जको नी रेवे और आप रमता राम होए। वो तो रमता राम है। और जठे जची बठे राम कुटिया बणान आपरी। माळा फेरे। हाँ, माळा फेरे, पण मोह माया हूँ बाने कोई लेणो देणो नी। लेणो देणो कांई। हाँ सा। अब आप है जको उण जागा बाने चेतावणी वास्ते जावे तो बिचे कई तीर्थ आया और कई बिचे भगत आपरे घरे सत्संग वास्ते है जको रोक लेवे। रोक ले। अब रोजाना राजा री आदत पड़ी के भाई उठता ही कुल्लो दातण तो बाद में करणो। करो। कामदारां, कामदारां, कामदारां के जो हुक्म, जो हुक्म राजा फुरमाओ। के भाई म्हारे उण शेर ने है जको खुराक दी के नी दी? हाँ राजा साहब, के म्हारे उण शेर ने है जको खुराक दी के नी दी? अर बिचारो रात भर रो भूखो है। भूखो है। तो अब जीव मारता तो हा बे कामदार। हाँ। कोई भी बकरे ने मार अर बिनी माटी ली जान बिने आगे बा नेकता। जणा वो शेर भक्षण करतो। करतो। पण माधुराम जी बिनो ऑर्डर राजा देवता। ऑर्डर तो राजा। हाँ, तो जबान रो पाप है तो यो जको जबान रो तो पाप लागणो ही। बिल्कुल। अब वो रोजाना जबान रो पाप के नित डोर पत्थर ने काटे है। काटे है। दिना हो घणा हो गया। तो सैकड़ों जीवां रो जको बे हत्या हुई, बांरो पाप बे राजा ओढ़ लियो। राजा ना हूँ। अब उण राजा रे एड़ी एक शरीर रे मांई माधुराम जी खेद लागी। लागी है। तो पहली पुराणा समय रे मांई एक्सरे, सोनोग्राफी, ब्लड जांच तो होता कोनी। और एड़ी कोई शरीर में पेट री बीमारी लागी, जको 4-6 महीना रे मांयने राजा साहब बिल्कुल हुई गिटियोड़ा वे ज्यूं होई परा। होई गया। अर अंत समय में बा दृष्टि री बिण में, हे भगवान, मैं जको म्हारे कुछ होगो, अर मैं संसार छोड़ दियो, तो म्हारे इण शेर माथे म्हारो जीव घणो है। अर इणे लारे कंवर है जको भूखो राखी। राखी। तो म्हारो जीव है जको कोई मुखातर नी जावे। नी पावे। जणा माधुराम जी कह्यो, आशा जठे वासा, सुरता जठे मकान। मकान। आदमी री अंत समय जो भी इच्छा होवे, जिण जगह सुरत न आशा होवे, अंतकाली में वो जे थी जाए। तो वो ईज बीने खोळियो मिले। अब उण सिंह रे मांयने राजा री बा सुरत ही, अर राजा रो प्राण पंखेरू उड़ियो। उड़ियो। मन परदेसी हुआ रवाना, सुंदर काया पड़ी रही। पड़ी रही। ओ शरीर कितो सुंदर बणायोड़ो है। हाँ। पण ओ बोलता पुरुष है, ओ इनो साथ छोड़न जातो रे। जावे। तो पछे उतावळ करी के भाई फुर्ती करो। अरे फुर्ती करो हमें। हाँ, अर ओ दिन थोड़ो रियो है के। हाँ। अर हागे ही बो है जको 70 साल, 80 साल, 50 साल जितो भी रियो, हाँ। तो कोई उतावळ नी ही। हाँ। अर उण टाइम देखो कित्ती उतावळ करे। जणा कवि कह्यो, मन परदेसी हुआ रवाना, सुंदर काया पड़ी रही। पड़ी रही। आशाओं का हुआ खात्मा, और दिल की तमन्ना धरी रही। धरी रही। जकी मन रे मांयने बात री धारणा ही, तो बा तो राजा रावण ही पूरी नी हुई। अब राजा रो जीव हो बिण शेर रे मांयने। मांयने। अरे माधुराम जी, उणी रात बो हंसो है जको निकलियो। निकले जाए दे। अर भगवान रे दरीखाने गया तो बांरा बे सुख दुख सारा देख परा। हाँ। अर जिता दिन रो कह के भाई 13 दिन तक वो जीव है, जको एक छोटो रूप धारण कर अर डावे कंवळे आया करे। आया करे। गरुड़ पुराण में लेख भी है। लेख है, सही है। और उण बाद में जो भी अपणे हिंदू सनातन धर्म री जकी अवधि रे हिसाब हूँ, हाँ। बिने पाछो दूजे खोळिये में भेजे। पछे भेजे। अब सीधो ही वो एक सिंघणी रे गर्भ रे मांयने प्रवेश हुयो। अब वो प्रवेश होयो तो बातां रा दिन बेगा ही जावे। हाँ, जावे है। अब उण सिंघणी रे वे दो ही बच्चा हुया। अच्छा हुआ। तो ओ राजा है जको उण सिंघणी रे वो बच्चो जन्मियो तो नर। नर जन्मियो। अब धीरे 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 माधुराम जी वो शेर बड़ो हुयो। मोटो हो गयो। तो बहुत ही बड़ो खतरनाक देखियो वो तो पछे। हाँ, हाँ, हाँ। आकाश में उड़ता पंछी है, अर कमूं कम है जको 20-20 हाथ ऊंचो वो छलांग लगा दरखत माथे चढ़न पक्षी ने झांप लेवे। ठीक है। इत्तो वो बड़ो शिकारी हुयो। अबे है। अर जे कोई मानखे री बगवा आवे तो 2 कोस, 4 कोस लारो नी छोड़तो। ऊंट माथे चढ़ियोड़े आदमी ने झांपन खत्म कर देणो। कर दे है। तो अब देखो, पहले जन्म रे मायने तो जबान रो पाप ले लियो। ले लियो। और दूसरो जन्म जेड़ी इच्छा ही जेड़ो भगवान। हाँ, जमारो मिल गो। मिल गयो। अब उण जन्म रे मायने घास चरे नी। चरे नी। जीव जंतु मार मार खावे। मार मार खावे। अब पीपो जी महाराज दृष्टि लगाई रे, देखो थे। तीसरे जन्म पहला केड़ी भक्ति करी, हाँ। अर ओ जीव भटकियो। भटकियो है। तो अब इण मायने वो तो नरक रो अधिकारी बण जाई। अधिकारी बण जाए। अर नेड़ा नेड़ा एरिया में बारे बारे कों री भां में अत्याचार फैल गो इणो। फैल गयो है। अर दुनिया रे मायने हाको हुयो रे बायड़ा, इण पहाड़ री गुफा रे मांय शेर रेवे। शेर है। तो लोग बिने पहाड़ रे खनू मार्ग निकलता जका बे पूरा मार्ग ही छोड़ दिया। छोड़ दिया। अर उण मार्गा रे माथे है जको घास उग गो। उग गयो है। अब गुरु महाराज आपरा दो चेला हाथे। हाथे। अब माधुराम जी अठीनू पीपो जी महाराज और दो चेला। चेला। ए द्वारिकाधीश रे तीर्थ माथे जावे है। जावे है। अर कोई एक छोटो सो नगर आयो और पूछ्यो। पूछ्यो। ए भाई, म्हाने अठू सीधो द्वारका रे वास्ते रस्तो बावड़। अर म्हाने गोई नी पड़े। हाँ। अर पैदल ने कह नी के भाई पाले ने पायली भार वे है। भार वे। तो अलबत म्हारे भाई कोस बरिया रो फर्क पड़े नी। हाँ, फर्क पड़ जावे। तो ई दिन बदिया ने कासी भां बाड़ लेवां। बाड़ ले। तो तमाताले ज्यूं एक कोई समझदार भगत आदमी हो। हाँ। कह्यो, बाबजी, आज तो अब दिन बद गो। अर जेड़ी घर में जौ जवार री है, जेड़ी मैं आपरे भोजन बणवाई दूं। बणा दो। अर आज तो म्हारे गरीब री झोपड़ी पधारो आप। हाँ। तो माधुराम जी कहे, भाग भला ज्यां घर संत पधारे, कर कृपा भव सागर तारे। सागर तारे। साहिब रा घर है संतां रे माई, और उण साहिब संतां में कछु अंतर नाई। नहीं। जो माला फेरणियो संत है, हाँ। जैसे ब्रह्मानंद जी, तुलसीदास जी, रामसुखदास जी महाराज जैड़ो संत है, तो उणमें भगवान में कोई फर्क नहीं है। नहीं है। वाह। अब वो भगत रात भर है जको बाबजी री अच्छी सेवा करी। ठीक है। गुरु महाराज 1-1:30 बजे तक सत्संग करी बढ़िया अच्छी। अच्छी। अब उठो सुबह बेगा बकावटे उठ, अर नाई धोई ने आपरा माला मंत्र कर। ए भाई, अब मैं रवाने हूँ। हाँ। तो बाबजी भोजन प्रसाद झारा पाणी। हाँ। तो के भाई पछे तावड़ो चढ़ जाई। अर ठंडे ठंडे भां होरी पड़े। जरूर बांट दो। अब वो आदमी है जको 1 मील भां गियो गुरु महाराज ने मार्ग बतावणे वास्ते। कारण आंधो न अनजाण बराबर हुवे है। बराबर हुवे। अर म्हारे घरे रात रिया न जे गुरु महाराज में वो शेर मिनखां ने मारे बो मार्ग पकड़ लियो हुवे तो, ओहो। तो मैं पाप रो भागी हो जाऊं। अब अठीनू गुरु महाराज और दो चेला बेवे है। अर पीपो जी देख बोलिया, भाई, थे गृहस्थी हो और थाने घर रो कार्य संभालनो पड़े। पड़े है। तो भाई अब तू थारे घरे जा, अर म्हाने मार्ग बताई दे, आगे भले पूछता रे। हाँ। उण टाइम में वो देखन बोलियो, ए गुरु महाराज, एक तो डावो मार्ग है। हाँ। ओ मार्ग तो आप है जको अठूं द्वारका पहुंचो, जणा चौथे दिन द्वारका जाता। अर एक मार्ग ओ जीवणे हाथ आळो है, इणमें आपने 7 दिन लागी। लागी। उण टेम रे माई गुरु महाराज देखन बोलिया, रे भाई, हागे नगर में जाणो म्हारे, अर ओ दोई मार्गां रो ओ काई कारण है? कारण है। जको भाई इण मार्ग हूँ तो दिन हल्ला लागे, इणो कम लागे। कम लागे। ओ देखन बोलियो, बाबजी, 4 दिन आळो मार्ग है, जको तो आपने ठा ईज है। इण मार्ग तो अजे 12 बरस होया कोई बेवे ईज कोनी। बेवे ईज कोनी। क्यों भाई? अठे कोई डाकू लुटेरा रेवे? हाँ। ए बाबजी, ओ मार्ग है जो बे छैला ही बिखरगा। क्यों पहली कोई बळद गाड़ियां न पैदल न ऊंट घोड़ा न बेवता। बेवता। अब बे ही है जको बंद होगा। अर इण मार्ग माथे तो घास उगोड़ो है। उगोड़ो है। और 7 दिन आळो है तो आपने बेता बेता मील, आधी मील, 1.5 मील माथे कोई न कोई आदमी मिले। तो भाई इणो कारण के एड़ो खतरनाक शेर रेवे उण 4 दिन आळे मार्ग माथे बाबू। मार्ग माथे। जको आपने कांई कहूं, अर बिने भगवा आई वे मानखै री तो टके पांवडे ही छोड़े कोई नी। वाह। हमें मैं आपने कहूं, ओ 7 दिन आळो मार्ग है, ओ जीवणोड़ो मार्ग आपरे बहुत ही बढ़िया है। अर बिचे दो चार गांव ही आई, अर ढाणियां ही आई, कोई भगत रे उठे आप रात बासो आराम। अर इण मार्ग माथे तो बाबूजी बड़ो खतरो। खतरो है। पीपो जी महाराज आपरा शिष्य हा चेला बाने कह्यो रे भाई बोलो, आपां किए रस्ते बेवां? कई रस्ते पो करियो? चेला मन में होचियो, गुरु ने अवोड़ो देवां तो आपणी माळा फेरड़ी हड़प जाती रे। हड़प जाए। ए बाबजी, आप म्हारा गुरु हो, भगवान बराबर, अर बुजुर्ग हो, तो जको आपरो जीव हाई देवे। मन वे दिए बो। तो कह रे चेला, एड़ी बात है, आपां जे इण 4 दिन आळे मार्ग नी बिया नी, हाँ। तो पछे इण मार्ग बीजो बेवणो। हाँ, हुजा रे हुजा, जोधा ने राज करे बे जोधा ही दूजा। जको पछे इण मार्ग कोई बेवणियो नर आवे ही कोनी। आवे ही कोनी। तो माधुराम जी कवि कांई कह्यो है, हाँ। के जिण मार्ग केसर बुआ केर सिंह नार, हाँ। जके मार्ग हूँ बुओ है, अर जका खेतां रे मायने बिण घास रे ऊपर बिण चरणां री बा रज लागी, पगां हूँ बा उड उड रेत। रेत। अर बिणी बा सुगंध खुशबू होगी बिण मायने। हाँ। अर हिरण बठे आन ऊभो रेवे न के बा उने सिंह री बा में हुगन आई। हुगन आई। उठूं फाळ हांदे जको नेड़ो नेड़ो ऊभो नी रे। जिण मार्ग केसर बुआ र बा रज लागी तिणा, बे खड़ तो ऊभा ई सूकिया, बाने नहीं चरिया हिरणा। हिरणा। बो घास हिरण कदई आन नी चरियो। नी चरियो। ए चेला, अर म्हारो कहणो मानो तो ओ 4 दिन आळो मार्ग आपणे। आपणे ओई ले। चेला दोई आपस में बात करी, बाबजी तो खासा औस्था में होगा। अर दुनिया री डोह ले ली। हाँ। अर आपां तो हाँ, भांग रे भाड़े ही जाता रेवां। हाँ। पण भाई, हमें गुरु महाराज ने अवोड़ो देवां, दे नी सको। दे नी सकां। तो बाबजी हमें आपरी इच्छा वे, दोई मोळा पड़गा। क्योंकि मौत हूँ कुण नी डरे। हाँ, हैंग के पास। अर बाबजी अठूं आप 3 कोस जावोला जणा एक जीवणा हाथ ने एक भाकर आवेला मोटो। मोटो। उण भाकर री गुफा में रेवे। रेवे है। अरे मोटा मोटा वृक्ष ऊभा है। हाँ। चेला के बाबजी 7 दिन आळा में आई जाओ बतल करता न होरा भेवता। हाँ। गुरु महाराज कह्यो रे भाई हमें आपां बेगा, हाँ। फिर 50 पाउंडा तो विचार कर आईगा। तो हमें बस ताकियोड़ी बात आदमी ने कदे ही नी राखणी। राखणी नी। अब माधुराम जी गुरु महाराज रे साथे बे चेला उठूं रवाने होया है। होया है। बेथा बेथा, अर धर कोसां, धर मंजलां, तो भगवान रा पुरुष हा। पुरुष। अर बाने कई शेर मारे। हाँ। पीपो जी तो बहुत ही सीझियोड़ा साधु हा। अब एन उण पहाड़ रे कने पहुंचिया न सिंह ने वा मनुष्य री भगवा आई। आई। अर उण गुफा हूँ बारे निकळन जोर हूँ बो गाज करी। किनी। अरे चेला कह्यो, हे लो ध्यानदास के, हाँ, आई, आपण तो पैकड़ बोलाई दे के। हमें बोलाई दे। अबे बाबजी री जचगी। ए दोई थर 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 धूजण लागा। लगा है। क्यों सिंह रो नाम ले जण डर तो लागे। अब वो शेर उठूं कर होकळ ने अब रवाने होयो, जाणे जनता गाड़ी रो इंजन आवे है। आवे है। चेला कह्यो, हे लो बाबजी, आपण तो हमें राम नाम सत है, न आगे गिया ही गत है। गत है। अरे बच्चा, थे डरो मती, ओ रूंखड़ो डीगो घणो ही है, अर फुर्ती हूँ इण दरखत माथे चढ़ जाओ थे। थे चढ़ जाओगे। अब चेला है जको झोली झंडा तो नीचे मेल दिया। मेल दिया। अर फटाफट उण दरखत माथे चढ़िया न ऊपर बैठा बैठा डग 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 डग। क्यों पछे डर भारी हुया करे। डर तो भूंडो ही हुए। अरे बाबजी, आप के म्हारे थाने ध्यान कोनी। ध्यान कोनी। अर म्हारे पुराणियो घी जीमियोड़ो है। हाँ। अर काया है जको थाने कांई को साजियोड़ी है म्हारे। अरे। मैं तो एक न दूजी फदाक रे मांई ठेठ ऊपरले डाळे थारूं ही ऊपर। अरे बाबजी, शेर ठेठ आई गो। ए चेला ऊपर बैठा थे तो डाळो पकड़ियोड़ो राखजो। हाँ। ए डरो घणा हो। ए डाळा पकड़ियोड़ा तो ही बे थर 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 धूजे। अब चेला तो आपने कांई केऊं पछे थोड़ो थोड़ो बाने तो ताव है जको व्यापन होगो। हाँ, वही my हो गयो। अब वो सिंह उठूं आवता आवता क्यों इणी स्पीड ही घणी है। घणी है। एन 50 कदम दूर रियो न के पीपोजी महाराज री न बिनी बा नजर हूं नजर मिली। हाँ भाई, हुई। एकदम नजर हूं नजर मिली न के बो रफ्तार तोड़ी। अर उण सिंह ने जको आवता देखियो न चेला कह्यो, रे बावजी फुर्ती करो, हलो म्हे हाथ झेलां थारो। हाँ, थे बैठा रो रे बेटी रा बाप, म्हारो हाथ पकड़ता पकड़ता थे खुद पड़ जाओ। पड़ जाओ, एन पड़ता ही हमार थारो गलको कर लेई जाणे कोई गैस वालो कैप्सूल घिटी होए। थाने छोड़े ही कोनी। अब एन नजदीक आउण लागो उण टाइम में चेला कह्यो, बावजी, हमें तो कहणो मान लो पछे। अरे मान लो। थे रुक जाओ भाई। अर वो तो मने लागे कोई बीमार है शेर। हाँ। 10 एक पांवडा माथे आई, अर टीली मार बैठ गो। बैठ गयो। अर इतनी स्पीड में दौड़न आयो जो वो हांपियोड़ो। हाँ। अर के गुरु महाराज थोड़ा नजदीक जान कह्यो, ए बेटी रा बाप, ए मूर्ख अज्ञानी, अर देख थने केड़ो शौक आयो, तो तू एक देशपति राजा बण शेर पालियो। पालियो। और अंत समय रे मायने जणा केवे है कि भाई भगवान रो अगर जे नाम लिरीजे, लिरीजे। तो काला केसां ले लो। अर बुढ़ापे के नहीं हो, कई जगह पूछां जको चाबियां तो बांधियोड़ी कंदोरी रे। हाँ। अर बाबो छोरां हूं छटियां आवे के। छटियां आवे। छोरा कांई लाओ के म्हारे बाबा बूट फेरणा, के 150 रुपया काढ दे। दे। अरे चल लिए तो नहीं पाछा आ जा तो हूँ दिराई देऊँ थाने। हाँ। तो उण टेम मन में सोचणो कि भाई हावळ बेई जणा तो ए सुख पाई। पाई। अर ऊंधा बेई तो वो घोड़े री खोड़ खुद ही भोगी। भोगी। भाई अब तो घर अने ही चलावणो है। हाँ। पण कारण वो माधुराम जी मरणो दिन याद नी के मरे जका तो कोई दूजे गांव में रेवे। रेवे है। और जे कह दे बाबा माळा रो नेम, के नहीं हो, अजे चारां ऊपर हितर में होया हां। हाँ। अर अजे घणा ही दिन पड़िया। अरे घणा ही तो दिन पड़िया है, पण पछे कानां हूं हुणीजे नी, आंखियां हूं दिखे नी। दिखे नी। एन राम कहता राब आवे। हाँ। बाबो थोड़ा जोर हूं कह राम जणा टाबरिया जाणे, बाबो दे पेरो करी जो राब मंगावे। राब मंगावे। क्यों पछे वो तो मुंडो है जको बोको हो जावे। अर शरीर बिल्कुल कमजोर हो जावे, तो जद तक शुद्ध बुद्ध हुवे जिते राम जी रो नाम लिरीजे। लिरीजे। और बाद में एकदम पूरी भूल पड़ जावे, कांई याद रहे नी। और बा ज्यूं बचपना में हुवे नी, जेड़ी बा मायने खाणे हूं, पीणे हूं, वो थोड़ो जीव है जको मन में वो विश्वास नी रेवे और जीव थिर नी रेवे। रेवे। जणा कह्यो नी, बाळपणे भज लीजिए, देर न करिए वीर। वीर। अर फेर बुढ़ापो आवसी, थारे पिंजर में व्यापेला पीड़। पीड़। अनेक प्रकार रो थारे शरीर में जको कष्ट अन दुख अन पीड़ा शुरू हो जाई। अरे। पछे राम जी रो नाम नाम को लेरीजे। अब देख न बोलिया, रे बेटी रा बाप, अब तू सिंह बणन देख अणगिणत जीवां री तू शिकार करी है। करी है। कित्ता दोरा तू जीवां ने मारे है। मारे है। जको कोई भी जीव ने तू पकड़ अर सीधो ही उणरा कंठ पकड़न मिणियो भांगे है। भांगे है। पर जद तक बिनो प्राण पंखेरू नी उड़े, जद तक तू बिने भक्षण नी करे। नी करे है, पछे करे। तो बेटी रा बाप, जीव हत्या है, आ कदेई ओ बदलो छूटिया नी करे। छूटे नी है। जीव रो बदलो ज्यूं बांधे ज्यूं थने पाछो चुकाणो है। 10 री मिति ब्याज। ब्याज। अब वो चुपचाप बैठो बैठो सुणे और आंखियां रे मांयनूं आंसू री धारा बेवणी हरू होगी। चेला कह्यो, बाबजी आपरे लगाई दे। अरे रुक रे, वो तो कोई बीमार है। बीमार है, कोन लगावे। तो भाई अब भले कोई दूजो हुण ले। अब मैं इण तूंबे रे मांयनूं जळ री छांट बरताऊं हूं। बरताऊं, हां। याद राखजे तू, थारो जन्म मनुष्य देही रे मांय हुवेला और नांव थारो मैं ओ हमें ज पड़ाऊं हूं। नरसिंह। क्यों थारो अजे शेर रो जमारो बाकी रियोड़ो है। बाकी रियोड़ो है। जको ओ नांव हाथे रेवेला। हाथे रहे। अब जा तू जूनेगढ़ रे मायने थारो जन्म हुवेला और नक्षत्र में थारो नांव नरसिंह आवेला। नरसिंह आवेला। तो थारे पिता रे माया घणी हुवेला। घणी हुवेला। और जिण दिन तू मगर 20 वर्ष रो जवान हुवेला और मूछियां रे वट देवेला, उण दिन थारे कने 56 करोड़ री माया हुवेला। माया हुवेला। पण भगवान ने मत भूलजे तू। भूले मत। माया के बंधन में फंसकर हंसकर जन्म गमाई रह्यो, दया धर्म को छोड़ के पापी पापज को संग लाई रह्यो। रह्यो। सत का सौदा हरदम कर ले, तज खोटा व्यापार। अरे भजन बिना रे बंदा इण दुनिया में थारो जीणो ही है बेकार। बेकार। ए भाई, अब ओ थारो खोलियो है जको मैं छोड़ाऊं हूं। छुड़ाऊं, हां। और थने मनुष्य देही मिलेला, पण तू राम जी ने भजजे। भजतो रहे। और पांच पेरवों पुण्य करजे। करजे। अब उणी टेम पीपो जी महाराज तूंबे रे मांयनूं वो जळ है जको ले परो, एन हरि ओम तत्सत बोलता ही बिनो प्राण पंखेरू उड़ गो। उड़ गयो। क्यों बे तो महापुरुष हा। हां। अर चेला कह्यो, बाबजी, ओ थारे मांई छळ कर लेई। के करिया रे, करिया बापड़ा री बेवनी हरदा है कोनी। है कोनी। अर ओ तो बीमार हो, अर इत्ती बात दौड़ न आयो जको, इनो तो अंके इज बस थाने काई केऊं, जीव थिर रियो कोनी, अर इन तो सांसा निकल गई, मने एड़ो विचार लागे। लागे है। उणी जागा बो है जको खत्म हो गो। खत्म हो गयो है। अब चेला दरखत हूँ नीचा उतर परा, हाँ। अर गुरु महाराज तो आगे तीर्थ यात्रा में गया। अब देखो माधुराम जी, बातां रा दिन तो वेगा ही जावे है। अब जिण दिन जूनागढ़ रे मायने ओ अवतरित होवे है, नागर गोत रे मायने। अर उण टेम रे मायने सूम घड़ी बेवे, आपने काई केऊं पछे। जको वो तो पछे कदई कोई चिड़ी कमेड़ी ने चूण देणो के किने पड़ोसी ने लोटो पाणी नी पावे। नी पावे है। एड़ी सूम घड़ी रे माई वो जन्म हो गो। जन्म हो गयो। ओ भी एक नरां नगत परवाण, जहां बैठा जगत शंके। एक आदमी रो नवेश वे है। आपां 1000 आदमियां री सभा बैठी है, अर एक जणो वो आवे, आपां हगला कहो, भाई हमें रुक जो, अर एक चा पाणी पछ पी लेजो, अर एक बिच बोलजो मती। अब देखो उण आदमी रो कितो नवेश वे, तो आपां 1000 आदमी एकदम चुप हो जावां। अर बे कहे ज्यूं आपां सुणां के भाई हमें उबा रो, आपां ने काई वार्ता बतावे है। अर एकदम देखो बिनो नवेश। नरां नगत परवाण जहां बैठा जगत शंके, भोजन तपंता भाण जका वे एक रावण होता रे राजिया। राजिया। रावण है जको नौ गिरे ने पट्टे में ले ली ही। ली। देखो केड़ो तपधारी राजा हो। हाँ। तो रावण कोई मूर्ख नहीं हो। मूर्ख नहीं है तो। लेकिन उणने सराप लागोड़ो हो के तीन युग रे मायने और तीन ही बार विष्णु भगवान रे हाथों थारो वध नी हुयो, तो थारी मोक्ष सात जन्म में नी वेला। तो रावण जेड़ो तो विद्वान पंडित हुयो ही नी। हुयो ही नी। ए हवन न बीजा न करणा, मंत्र बोलणा, आहुतियां देणी, ए सब रावण रे ज बणायोड़ा। अब एड़ी सूम घड़ी रे मायने बिनो जन्म हुयो। अर नक्षत्र पूछिया तो नक्षत्रा में नाम नरसिंह नाम आयो। आयो है। तो ओ भी एक समय समय रो फर्क पड़िया करे है। अरे। जणा माधुराम जी कवि म्हारे बेताल और चंद गंग बहुत अच्छा अच्छा कवि हुया म्हारे राव समाज में। तो देखो एक कर्म गति तो बलवान हुया करे है। हुया करे है। अदित ही वार जिने जननी सुत चंचल होत महाबलकारी। सुरजवार रो बच्चो जन्मियोड़ो होई, जको ज्यादा चंचल होई और ताकतवर होई। ताकतवर होई। अदित ही वार जिने जननी सुत चंचल होत महाबलकारी, सोम को जायो सुशील को सागर, ठंडे दिमाग रो होई। ठंडे दिमाग रो। और मंगल को अति रूप निहारी, मतलब सुंदर होई। सुंदर होई। बुध को होवे धनवान या गुणीजन। बुधवार रो जन्मियोड़ो के तो धनवान होई, के बहुत ही गुणीजन होई। गुणीजन। जो हरेक ही बिने कोई बात पूछी। हाँ। बुध को होवे धनवान गुणीजन, बृहस्पति को जगत हितकारी, छोटो मोटो भली वार्ड पंच ही हो, हाँ, पण थोड़ो नेतागिरी में होई। पूछ रहे। बुध को होवे धनवान गुणीजन और बृहस्पति को जगत हितकारी, शुक्र को होवे चोर, बचना रो होवे झूठो। झूठो। 6 महीना रो पाणी बतावे, उठे कादो ही लादे कोई नी। तो शनि को होवे रोगी न या दुखियारी। दुखियारी। अरे बेताल राव कहे सुनो राजा विक्रमादित, आ कर्मा री रेख टरे नहीं टारी। कहीं नहीं टरे। एक कर्म गति भले अलग बताई दी है। अलग बताई दी। अब एड़ा सूम घड़ी रे मायने जन्म हुयो, अर माया रो तो कोई पार हो नहीं। हाँ। तो जिने पिताजी री कमायोड़ी माया न बो ऐश आराम करे, बो ऐश आराम नी बाजे। नहीं कर सके। खुद रे बूके हूँ कमाई परो, अर जोड़ माया, अर पछे बो वा ऐश आराम करे, नी तो बा एक अलग होया करे। अलग होया करे। पण पिताजी रे कमायोड़ी हो जण बो पछे उत्पात ही मचाई। वो एक कायदो होया करे। वाह। अबे तो आपरे अठीनू है जको मोटियार जवान होया न पिताजी ने 100 वर्ष पूगा। पूगा है। तो आप नगर सेठ जूनागढ़ रे मायने पहली पार्टी। पार्टी। अरे जे कोई घरे दुकान माथे आई गयो तो पछे बाजे राम रड़तालो, भले पाणी काई पी ले। हाँ। अरे पीपो जी चेला आगे बात करी रे भाई, अब म्हारी अवस्था आएगी। आएगी है और म्हारो भगत है, तो अब इनो शेर रो खोलियो छोड़ान मानव देह रे माई भेजियो। भेज दियो। तो ही बेटी रा बाप हाथों कोई पांच फेरवा पुण्य नी करे। पुण्य नहीं करे। गंगा नहीं नहाया गोमती, चढ़िया नी गढ़ गिरनार, भात नहीं भरियो भाणजी रो, बे गया जमा रो हार। हार। मर जासी रे मानवी, थारी देवे कणक ती तोड़, बानी बण उड जावसी र, आ माया रेवे इण ठोड़। ई ठोड़। कोई हाथ लेगो न कोई भले ले जावे। उण टेम रे मायने पीपो जी महाराज और आपरा दो शिष्य अर जूनागढ़ रे वास्ते भ्रमण करियो है। अब आन पूछियो रे भाई, इण जागा एक नरसी जी नाम रा सेठ रेवे नी, क्यों नगर सेठ बाजे। हाँ। तो कोई गांव रे माई तमाथेर को समझदार आदमी कह्यो, बावजी, आप संत महात्मा हो, अर अगर जे म्हारे झूंपड़ी चालो तो बावजी जड़ी जव जवार री है, जव जवार री तो पवित्र है। हाँ, आपरे रसोई बणाई लेजो, अर म्हारे बणायोड़ी जीमो तो आपने जिमाई देवां। तो के नहीं भाई, अर म्हारे नरसी जी रे घरे जाणो है। बोई कह्यो बावजी, मामलो है खरा खरी। अर दिन रा कणाक रा जीमियोड़ा हो, जो बिण हिसाब हूं मैं थाने पूछ लूं पहला। हाँ। क्यों आगे नरसी जी है। हाँ। अब उण टाइम में माधुराम जी है, नरसी जी रे घरे जाइन बारलो दरवाजो बजायो। बजायो है। अरे नरसी जी, नरसी जी। देन बोलिया, कुण आदमी होई? के ओ तो कोई संत महात्मा री मंडली आई है। तो बोलो महाराज, काई काम है? हाँ। के म्हारे आज रात विश्राम, के अठे कोई धर्मशाला देखी हो थे कोई। ठीक है। भाई कोई सार्वजनिक कोई बणायोड़ो हॉल तो है कोनी। अरे नरसी जी थोड़ा बारे तो आवो। बारे तो आवो। अब बारे आया न आवता ही वो दरवाजो खोलियो, पीपू जी कह्यो, लो चेला, माई बाकळ में तो हालो। अब बाकळ में जान कह्यो सा, दो तो है हाथे चेला। चेला। अर म्हारे रात बासो रहणो। रहणो है। कह्यो महाराज कठे जाओ, कोई मिंदर होदो या कोई दूजो घर ठीक रही थारे। अर हूँ रात राखूं नी। नहीं राखो, अंजलि कराओ। हे नरसी जी, थारे कने 56 करोड़ री माया। माया है। तो महाराज थारे भाई जी रो हीर तो है कोनी। हीर तो है। भाई म्हारे पिताजी कमाई न मैं कमाई। का मैं कमाई, म्हारे पिता कमाई। ए थे की मांगता हो तो थारो लाओ खातो। हाँ। ब्याज समेत देवां। पीपू जी कह्यो, मैं तो संत महात्मा हाँ। की करूँ? अर मैं कोई थारे अठे बास बसण थोड़ी आया। आया हाँ। ए बेटी रा बाप, रात भर रुकां, एक दो दो रोटी जीमां, अर सत्संग हरि कथा करां। महाराज, म्हारे हरि कथा करावणी कोनी। तो करावणी कोनी। थे थारे आगे कोई दूजो घर देखो। जो दोष करया। पीपू जी देख बोलिया, रे चेला, झोली झंडा मेल, थे हेठा बैठ जाओ। हाँ। अब चाहे भली नरसी जी थे कुछ भी केवो, मैं हूँ बूढ़ो आदमी। अर म्हारूं हमें बेईजे नी, मैं होयोड़ो हूँ कायो। कायो। अर चेला बैठ जाओ, आपण कने तूंबा भरिया पाणी रा। अर आज नी जीमां तो की पेट तो फूटे कोनी। भाई मैं बिगड़े काई कोनी। अब है जको बैठगा। ठीक है। अर नरसी जी है जको मायने जान घर धणियाणी ने देखन बोलिया, जे आने बेळू कराई दियो ठीक हो रेला नी। ठीक है। म्हारूं मन परबाई राखी ने लोटो पाणी हूँ पाऊंडू कोनी। कोनी। ए आपरा जीम जूठ न होयगा। ठीक है। पीपो जी महाराज कह्यो रे बच्चा, खोळी मूं बीणो बारे काढ। काढ दे। अब बीणो बारे काढ परो, अर आप है जको बे चेतावणी, मूर्ख चेतावणी वाणियां बोले है। हमें हरू की है। हाँ सा। हाँ। अरे जोबन धन पावणा दिन चारां, गर्भ करे सो गिंवारा। गिंवारा। 10 मस्तक ज्यारे 20 भुजावान, पुत्र बहुत परिवारा। हाँ। एड़ा एड़ा योद्धा इण गिरद में गळ गया, अर लंका रा सिरदारा। सरदार। रावण कहतो म्हारे इतो बड़ो परिवार है। हाँ। और म्हारे जेड़ो राजा कोई है ही नी। है ही नी। जकने लारे पाणी देवणी हुई रियो कोनी। कोनी। अब सुबह री टेम हुई है, अर देख बोलिए भाई, एक बाणी है जको भले इने थोड़ो घणो ज्ञान हुवे तो। ज्ञान हुवे। अजे अंधारो है कासो। अजे अंधारो है। अर बकावटो भगवान री टेम है। अरे सुण रे मन विश्वासी, आ थारे एक माया जाळ री फांसी। फांसी। इण मोह माया री जाळ रे माई नरसी मत पड़। मत पड़। अब जिता भजन बाणी बोलिया, इता मूर्ख चेतावणी, काळ चेतावणी बोलिया। अच्छा। हाँ। अर देखन बोलिया रे भाई, अर जे कोई आदमी है जको आ सत्संग इनो शब्द ग्रहण करतो होवे, हाँ, तो उणी काया रा पातक झड़ जावे। झड़ जावे। अरे संता भाई सत री संगत सुख धारा, जो कोई आवे इण सतसंगत में बे हो जावे भवजल पारा। पारा। लोहा कठोर चोट सोवे घणरी, बण जावे कसी कुदाळा, पारस रे संग अंग ज्यारा पलटे, हो जावे कंचन सारा। कंचन हो जावे। अब आप महाराज बाणी गान चेला हुंकारो देवे कि, हाँ, देखो, अर पारस मणि है जको लोह रे टच करता ही बिने सोनो। कंचन हो जावे। अर नरसी जी ने थोड़ो वो शब्द मामूली एक ये लागो। लागो। अर आप उठन आन खने बैठा। ठीक है। मान मनवार जित की नी करे। हाँ। अब जिण टेम रे मायने बावजी है जको सुबह परभाती बीजी बोल, निर्धन रो धन गिरधारी, निर्धन को धन देत राम जी, निर्धन रो धन गिरधारी। गिरधारी। अब सुबह आरती बोल के, ए भगत, रात भर थारे अठे विश्राम करियो। ना। अर अब मैं ही है जको जावां भाई। तो के बावजी, म्हारी गलती हुई, राते थाने मैं भोजन नी करायो। तो के नरसी, आ कोई बात रो तू मन में विचार मत कर। मत कर। पण मैं एक काम आयो थारे कने। हाँ। हे महाराज, बोलो म्हारे कने। के मैं काम करूं, पूरी दुनिया में मैं दृष्टि लगाई। लगाई। के आपां एड़ो कोई काम करो जिणूं आपणी पेट भराई हो जावेला। हो जावे। अर राम जी रो नाम ही ले लेवां। ले लो। अर पाप नी हुवे। नी हुवे। जणा मैं दुनिया रे मायने पूरो भ्रमण कर एकदम परिणाम निकालियो। निकालियो। के जो कोई भी आदमी सुई और धागो ले अर किणी वस्त्र है जको सीलन देवे तो आनो, 2 आनो, टको जो भी सिलाई लेवां। लेवां। तो बा मैं म्हारी मेहनत री लेऊं। क्यों हाथां रे आंगलियां रे तबोड़ा खाऊं होई रा। हाँ। और बिण में मने पाप नी लागे कोई, कीड़ी मकोड़ी। हाँ, कीड़ी मकोड़ी बिणूं मरे नी। मरे नहीं। तो भाई नरसी जी, म्हारे कने दो सुइयां है। हाँ। एक तो हमें मैं बूढ़ो हूँ जको अठे एक सुई हूँ धकाई लेऊँ। धकाई ले, हाँ। एक आ सुई मैं नवी खरीदी हूँ। ठीक है। आ मैं क्यो नरसी जी ने देवां, हाँ। जको राम जी रे घरे ही मैं तो ओइज काम करूँ। कर, हाँ। दूजो कार्य म्हारूं बैठे कोनी। आ तो थे लेता आया गया। तो बोलो बाबजी इनो, आ एक सुई है जको थे आवो नी, उण टाइम आपां लगभग हाथे ही ने, थोड़ी घणी छेटी है। अर उठे मैं पतो लगाई लेऊं। हाँ। के भाई जूनागढ़ वाला नरसी जी की जगह है। है। तो आप बैकुंठ में आवो उण टाइम में म्हारी आ सुई लेता आ। थोड़ा लेता आया गया। के है, के है, कह रही है। तो बाबजी मैं आ सुई पछे तो 56 करोड़ रा गाडा भर परा अर थे हाथे ले जावो, तो आ तो एक पहाड़ कठी कोई है, छोटे मोटे पहाड़ पड़ी रहे। हाँ, खेल कामलिया में नी थारे कमीज जेब, खूंजे री जेब रही है जको। हाँ, गोय दे दो जो म्हारी पड़ी रही। के नरसी ने एकदम बो ज्ञान हुओ। बा, हिये रे ऊपर अज्ञान रूपी सिलाड़ी ही बा दूर हुई। हाँ, हाँ, हाँ। हे बाबजी, आप आ सुई? तो के भाई, म्हारो तो सुई चाले नी, कारण के म्हारे तो कंदोरी फेरियोड़ी आ ई है जको बड़ी कर दे। आ ई बाढ़ दे। अर नरसी, थारे 56 करोड़ री माया तू लेन रवाने होई, उण टेम इतो हाथ जोड़न कहणो है, एक आ सुई लेता जो इम भार तो है कोई। के नरसी जी मन में विचार करियो, आ रा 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 रा। गजब हो गया। रामा थारे नाम री मने मोड़ी पड़ी पहचान। पहचान। कई दिन बीता बालपणे मेरा, कई दिन गया अनजान। अनजान। हे गुरु महाराज, मैं रात भर आपने म्हारे द्वारे भूखा राखिया। अर आप ओ शब्द कह्यो ने एकदम म्हारे हृदय रे मायने चांदणो होगो। तो बाबजी, आप आ एक सुई नी चाले तो मैं 56 करोड़ कीकर ले जाऊं? हाँ, हाँ, हाँ। अर नरसी ने एकदम वो ज्ञान हुयो नी। तो माधुराम जी, ज्ञान हुवे जणा तो एक शब्द ही हो जावे है। ए नितरी भली जे ज्ञान आलो शास्त्र घोळ परो न जे जरीकन भरन पायो होवे, तो कोई ज्ञान व्यापन नी हुया करे। जणा उणी टेम रे मायने नरसी जी कह्यो, हे गुरु महाराज, आज हूँ पहला तो अज्ञानपणा में म्हारे हाथूं कीं धर्म हुयो नी। अर श्री कृष्णार्पण है, 56 करोड़ री पूरी माया है, आ मैं अब दान में कर देऊं। कर दे। अर आप फुरमायो एक बाणी में के सुण रे मन विश्वासी, आ थारे एक माया जाल री पासी। पासी। तो बाबजी, आ माया है जको जग ठगणी है, आ किणी अपणी है ही नहीं। और नहीं तो कोई सागे लेगो, ए नी ले जावे, ए नी कोई आ म्हारे सागे चालती। चालती। जणा उण टाइम रे मायने नरसी जी ने ज्ञान हुयो और बा 56 ही करोड़ ही जको दान कर दी। एड़ा महान संत पीपो जी महाराज होया तो हजारों भगतां रो है जको उद्धार कर दियो। कर दियो। और नरसी मेहता रो उद्धार करियो तो बांरी तो बहुत ही एक प्रसिद्ध गाथा है। हाँ। और एड़ा भगत री जको गाथा सुणना है जको आपणी काया रा पाप झड़े है। झड़े है। बोलो श्री कृष्ण चंद्र भगवान की जय हो। बोलो भगत और भगवान की जय हो। कमेंट।